नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप मन ला एक बात बताता हूँ, चंद्रा देवांगन भैया मोर खास परम मित्र हरे, एकर होने वाला है अगले साल शादी। लेकिन शादी तो होने वाला है, लेकिन अभी लड़की नहीं मिले है। लड़की का कारण नहीं मिले बताऊँ, काबर कि देवांगन फैमिली ना एकर एरिया में और मोरो एरिया में बहुत कम है, तो बने से नहीं मिल पाइस, तो ओकर वजह से सोशल मीडिया में डालत हूँ ये वीडियो ला। एकर लिए लड़की चाहिए। एकर यूट्यूब चैनल है चंद्रा देवांगन, आप मन जो है जाके देख सकते हो। स्क्रीन में आप मन ला नंबर दिखत होही या फिर एल कोलैबोरेशन कर दूँ, एकर इंस्टाग्राम आईडी में जाके देख सकते हो, मैसेज कर सकते हो। अगर आप मन ला जो है ऐसा शादी करना होही, मतलब लड़की मन ला बता दई, तो भैया से कांटेक्ट कर सकते हो, मतलब मोर भाई से कांटेक्ट कर सकते हो। कैसे तो यूट्यूबर है, घर में खेती किसानी भी है और प्लस क्या काम करते हैं सिस्टर? प्लस आप पीएचई विभाग में फील्ड वर्क, पंचायत। पीएचई विभाग में फील्ड वर्क के काम करते हैं। बिल्कुल भैया से कांटेक्ट कर सकते हो। अगर मान ले फोन नहीं करना है डायरेक्ट, तो बिल्कुल मैसेज करूँ इंस्टाग्राम में, रिप्लाई देवे बताऊँ। बिल्कुल, हाँ, रिप्लाई ठीक है, रिप्लाई दिए। देवांगन लड़की चाहिए, ठीक है, देवांगन लड़की। तरार गोत्र, ठीक है। मस्त तरार, एकर तरार गोत्र हरे। हाँ। तो सेम टू सेम गोत्र चाहिए कि अलग गोत्र? अलग गोत्र। अलग गोत्र चाहिए, देवांगन चाहिए लेकिन। ठीक है, बिल्कुल कांटेक्ट करूँ।